साइबर अपराध के घटना लगातार बाढ़त जावत हे, जेमा ये तरह के घटना म ज्यादातर गांव के भोला भाला जनता मन एखर शिकार होवत हे, जेखर बचाव खातिर बिलासपुर पुलिस के द्वारा ये सराहनीय प्रयास के एक झलक प्रस्तुत हे। बिलासपुर पुलिस अधीक्षक पारुल माथुर के द्वारा जिला के विभिन्न थाना क्षेत्र के थाना प्रभारी अउ पुलिस बल के सहायता ले ग्राम सुरक्षा जागरूकता अभियान जानबो तौ बचबो के तहत रतनपुर माघी पुन्नी मेला परिसर म एक विशेष पाठशाला के शुरुआत करे गइस, जेमा सबले पहिली बिलासपुर एसपी पारुल माथुर ला अतिथि मन द्वारा गुलदस्ता भेंट कर उंखर स्वागत करे गइस। ओकर बाद विभिन्न स्थानीय अउ ग्रामीण क्षेत्र ले उपस्थित लोगन मन ला अपराध अउ मोबाइल के माध्यम ले होवत धोखाधड़ी अउ ठगी ले बांचे के संबंध म अनेक जानकारी प्रदान करे गइस, जेखर तहत गांव स्तर के भोला भाला जनता ला अपराध ले बांचे के विभिन्न उपाय ले अवगत कराए गइस। अउ संगे संग ए दौरान बुजुर्ग मन ला घलोक उंखर अधिकार अउ महिला अउ लइकन ला उंखर सुरक्षा के उपाय ले जागरूक करे गइस। एकर अलावा उहां उपस्थित लोगन मन ला पुलिस हेल्पलाइन, रक्षा टीम अउ कंट्रोल रूम के नंबर घलोक प्रदान करे गइस। ए मौका म एडिशनल एसपी ग्रामीण रोहित झा ह छत्तीसगढ़ी भाखा म बड़ ही मनमोहक अउ आकर्षक अंदाज ले अपन वक्तव्य दिहिस, जेन ह जम्मो उपस्थित लोगन के मन ला मोह डारिस अउ उंखर गुरतुर भाखा ह उपस्थित लोगन मन के कान म रस घोर दिहिस, जेमा उंखर द्वारा ऑनलाइन ठगी, फर्जी फोन कॉल, एटीएम ठगी अउ साइबर क्राइम ले बांचे खातिर लोगन मन ला जागरूक कर आवश्यक जानकारी प्रदान करे गइस। अउ अंत म रतनपुर थाना प्रभारी हरविंदर सिंह के द्वारा आभार प्रकट कर ए कार्यक्रम ला विराम दिए गइस। Bank account. जागरूकता अभियान आज से यहाँ पे चालू किया गया है रतनपुर से। इसका मुख्य उद्देश्य है जानबो तो बचबो। इसका मतलब कि जो विभिन्न प्रकार से अभी आजकल जैसे ऑनलाइन ठगी, साइबर ठगी के अपराध हो रहे हैं, जिसमें ग्रामीण क्षेत्र के कई लोग इसका शिकार हो जाते हैं। साथ ही साथ महिलाओं और बच्चों के विरुद्ध जो अपराध घटित हो रहे हैं, उनके बारे में उनको जागरूक करना और जो हमारे सियान मन हैं, उनके क्या अधिकार हैं, उनके बारे में भी जागरूकता करना। इसी उद्देश्य से बिलासपुर पुलिस ने इस अभियान की शुरुआत आज यहाँ से करी है। इसमें उद्देश्य यही है कि अगले कुछ महीनों में जिले के सभी ग्रामीण क्षेत्रों में इस तरह के जागरूकता कार्यक्रम आयोजित करें, जिससे कि जनता को इन अपराधों से बचने में लाभ मिल सके।